दाल ला रही हूँ। दाल मत लाइयो माई, दाल तो बीमार आदमी खाया करें। दाल ना लाऊं तो फिर आलू ले आऊं? ना माई, आलू भी मत लेका, आलू सु होवे बादी और फिर मैं मोटी हो जाऊंगी। फिर कहा खाएगी तू? ए माई, तू मुर्गा लिया, मुर्गा खाए घणे दिन हो गए। ओ चट्टो माई, तेरे लोग कमा के धर गो रुपया, जे तू मुर्गा खाएगी? लिया तो माई, जाए तू लेके आवे। तम दारी नी लूं तो ना, तूमड़ा लाऊंगी और वा खवाऊंगी तम आलू। यहाँ घर में तो हमें तूमड़ा ही मिल सके, या भूखे घर में देगो बाप हमें। बुड्ढा, ले रुपये दे, सब्जी ला रही हूँ। अरे मुँह पे ना सब्जी वब्जी, ले रुपया। तो पे की ना है रुपया? मुँह पे कहाँ सो आए रुपया? तनख्वाह तो सटी तू धर ले। तो मैं कहाँ रुपया ने अपने गांव में दिया ही? सारा रुपया यही घर में उठ जावे। अरे बुढ़िया, रुपया तो ना है, एक काम कर, काई पन्नी में ना थोड़ा सा दाने दुबका ले जा, वाई को लिए जाके सब्जी वब्जी। मैं न ले जाऊं दाने वाने ने, मो आप ही शर्म आवे। अरे मुँह पे ना रुपया, कहाँ से बनाऊं तो रुपया? ऐसे करो, चटनी वटनी कर लियो, वाई सु खा लियो। या हुक्का के तमाकुल तो बहुत पैसा आ जा तेरे पे, देर शाम तक यही में लगो रहवे। अरे तू चली जा परली घालू, काई लू मुझसे कुछ सुनन लू डोल रही है तू। या चिलम देख ले, या में तमाकू ना है, बिगर तमाकू की आई। अरे जा देवता उधार लिया, मेरो नाम ले दियो, जाद ना तनख्वाह मिलेगी, जाद ना दे दूंगो। या उधार के नाम सु ना दुकानदार के माथे पे 10 तोड़ी पड़ जावे। ठीक है, जा रही हूँ, लाऊं तक। ओहो, धौली कहा कर रही है? चून छान रही हूँ, छनवा ले। अरे काई लू गरम हुई पड़ी है, कहा बात है? तमन्ने शर्म ना आवे, तम डेली डेली दाल और आलू खाओ, कै दिन मुर्गा ना पका सको? अरे मुर्गा रुपयान को आवे और रुपया मुँह पे है ना, अब नू बता काई को पका मुर्गा? फिर कमाओ की ना तुम रुपया, बिन कमाए थोड़े ना आवे मुर्गा। तू तो बावली है। आ साझे में कौन कमावे? न्यारा हो जाएंगे ना, जब कमाया करूंगो, तो रोजीना मुर्गा खवाया करूंगो। तो न्यारा हो जा ना, मैं तो हार गई रोजीना इन आलू ने खा खा के। न्याले की कहते तो बाप ऐसे उछल के पड़े जैसे मैंने वहाँ किडनी मांग ली हो। तू कह दे न्याले होने की, मैं तो परसों से कमान लग जाऊंगा। मैं तो हूंगी न्यारो, मो ना रहना है घर में साजो। ठीक है, जैसी तेरी मर्जी। अरे तेरे कैसे शर्म ना रही, तू अपनी माई सु झाड़ लेवे, मेरे माई सु की ना झाड़े? अपने माई सु तू आप झाड़ ले, तेरे ना है हाथ पाम। मैं ना पका रही हूँ के पूरी कुणबा लू रोटी, तू भी पूरी बाखड़ झाड़ दे। मो पे ना झड़े पूरी बाखड़, मेरे तो हाथ दुखन लग जाए। तो मो पे भी ना पके पूरी कुणबा लू रोटी, मेरे भी हाथ दुखन लग जा। तू आप लू आप पका ले, मैं अपने और अपने आदमी लू आप पका लूंगी। तो तू न्यारी हो जा, हमने तो साजो रहनो ही ना है। तो तू हो जा न्यारी, मैंने कौन सी तू रोक रखी है? जहां अंधेरे ही होवे, अभी हो जा। आ गफूरण, किसका हो, क्या लड़ाई कर रही है? कुछ ना, you robin की बहू न्याली होने की कह रही है। तो हमने कौन से सुई के पाम हाथ बांध रखे हैं? हो रही है तो न्याली हो जान दे। ल्यो जी ल्यो, आगो बहू को गुलाम। वाह, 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 वाह। चल, ई तो बहू को गुलाम है, तेरो तो रांडा है, रांडा। बस सूट सलवार ही ना पहने। सुन रही है मो तेरी सारी बात, ज्यादा फालतू ना बोल रही है तू। सुन रही है तो मेरे गूठा काट ले, कटे तो। धौली, तू बैठी बैठी सुन रही है, लटक जा दारी की चुटिया में। या है तो मैं बताऊंगी मेरी सौ के, याने तो छोटी सी ने बोलनो ही घणो सीख रखो है। आजा तो मेरी सौक तो फाड़ के ना सुखा दूं। क्या बोल रही है तू? तू घणी ना बोल रही है क्या? क्या बोल रही है क्या? मारूंगी रेपटा। तेने छोटी सी ने बोलनो ही घणो सीख रखो है। तैने ना सीख रखा। तू तो दारी की तेरी नाड़ में। तेरी, तू मारेगी, तू मारेगी, तू मारेगी। मेहरबानी, लड़ाई दूर रहे। दूर आ जा। तू मारेगी, मारेगी तू। मार दी। डाकण ने छोटी सी कितनी तरह लगी है, हैं? कितनी बोले? तू बोलेगी वो? तू बोलेगी सूड़ी। एरी, रुक जाओ। तमन्ने मैं गुथाऊं तमन्ने। घणो ही हराम ओट राखो। तहार कहा बिसो बट रे? माई, यही सुई पूछ ले, काई लू गुथ री है यू। अच्छो। हाँ री, तू बता कैसे गुथ री है? माई, यू अपने अपने माई सु झाड़ देवे, मेरे माई सु ना झाड़े। तू भी अपने माई सु झाड़ ले करे, मत झाड़ रख माई सु। माई, या सु बढ़िया तू हमने न्याली कर दे, मैं तो साझे रहूं ही ना। अब आई मेरी समझ में, तम तो न्याले होने चाह रही हो, या ही मार गुथ रही हो तम। माई, आ गई अब तेरे समझ में, तू हमने न्याली कर दे। छोरा, तम बताओ ना, तहर कहा मन में? मन में ही कहा होती माई, जैसे मेरी बहू कह रही है, ऐसे ही है। और छोरा, तेरा? तो माई, मैं कौन सा कम गुलाम हूँ? जब मेरी बहू मुझसे एक कदम चलना कहे ना, मैं दो कदम चलूँ। बुढ़िया, आ कहा हो रो, कैस रौल मचा रखी है? वो तो कहा, तेरी औलाद न्याले होने की कह रही है, न्यालो कर दे इनने। छोराओ, साजे में ना चल रहा थारा काम? ए है बाप, हमारो काम ना चल रहा साजे में, हमने तू न्यालो कर दे अभी तैड़ फैड़। ठीक है तो भाई हो जाओ न्याले, अभी बुलाऊं मैं चार आदमी, मामा तमी देओगे हमन लू रोटी। अब बाप, चार आदमी बुलाने कहा जरूरत है, मैं ही बता दूं कैस कैस होणो न्यालो। ई छोटो तो घणा ही हरामी है, ई तो घणा ही बहू को गुलाम है। मैंने कही ना, याको ब्याह मत करे, पर तुम्हें भी तो आग लगी, तने कर दी ब्याह। बुढ़िया, तू मेरी मेरे सु कह रही है, यू ना है बहू को गुलाम, या सु तो तू कुछ ना कह रही। देख ले बुढ़ा, या छोटी सी कैस जुबान चल रही है। हमारी ही चले जुबान, ये तो मर्द बैरवानी गूंगे हैं, इनकी जुबान तो चले ही कहाँ है। अरे छोड़े ने बुढ़िया, काहे लियन सु तू मुंड मार रही है? बता और कैसे कैसे होगे न्याले? बाप, होना ही कहाँ न्यालो, या घर में दो फाक कर दिए, एक हिस्सो याको और एक हिस्सो मेरो। लाला तू बता रे टुट्टा, राजी है तू आधा आधे में? हाँ बाप, मैं तो राजी हूँ। रॉबिन, तू ले ले परले हिस्सा, हमारे हिस्सा में लेटरिन आ जाएगी, और जब ये हमारे मायलू आएंगे, तब इन्हें लेटरिन में ही दे दे के मारेंगे। मेरे हिस्सा में तो रसोई आ रही है, जब तुम कुछ खाओगे ही ना तो हगोगे कैसे? अरे चुप रहो, हंगने के ऊपर गुथरे बेसहूरी। बाप, घर को हिस्सा तो हो ही गयो, आधो हिस्सो याको और आधो मेरो। अब भैंस बची, भैंस में से हिस्सा और करवा दे। चल आ जा। आ जाओ तो भाई, थार भैंस में से भी हिस्सो करवा दूं। अब बुढ़ा, अच्छा बावलो होगो दीखे, आधो आधो तने इन लू बटा दियो, हम लू कहाँ रहेगो? अरे बुढ़िया तू चुप रह, अभी तू देखी जा मेरे तमाशे है। नू कह रहा हूँ बाप, या भैंस में से भी दो हिस्सा करेंगे? हाँ भाई, या में से भी दो हिस्सा कर लियो। नू कह रहा हूँ, अगलो हिस्सा टूटी को और पिछलो हिस्सा रहेगो मेरो। वाह वाह, बड़ी अच्छी बात कह रहो। खवां प्यावां हम, दूध काढ़ेगो तू। तू अब मेरी सुन, अगलो हिस्सा तेरो, पिछले लूंगा मैं। वाह बढ़िया, पहले मैंने कही है, मैं ही लूंगा पिछले हिस्सा, अगलो हिस्सा रहेगो तेरो। ठीक है तो भाई, तू ले ले पिछले हिस्सा। अपर नू कह रहा हूँ, तू जब भी दूध काढ़ा करेगो ना, नुकनी भैंस के मूंड में लाठी मारा करूंगा। तू काढ़ के दिखाए दूध, नुकनी भैंस ना बिदके तो। ए, तू चुप रह। बाप, तू करवा ने हमसे हिस्सा, हमारे समझ में ना आ रही, हम कैसे हिस्सा करें। अरे, तम हमन सु पूछ ही कहाँ रहे हो? तम तो खुद ही कर रहे हो आधा आधो, या में सु भी कर लियो आधा आधो। तो ऐसा ना करे बाप, या भैंस बीच में से काट दे मैं, एक हिस्सा मेरो और एक हिस्सा याको। हाँ बाप, ऐसे तो मैं राजी हूँ। गफूरन, लिया कुलाड़ी उलाड़ी इनने। धौली, तू भी जा और पैनी सी लेके आ बढ़िया सी, जा जल्दी सी। अब बुढ़ा, अब तू चुप कैसे खड़ो है? ये भैंस काट रहे हैं। बुढ़िया, तू थोड़ी देर चुप रह, अभी इनके तमाशे देखी जा। पतो ना तेरो कैसो तमाशो, या भैंस मत कटवा दी बीच में सु। ले, लिया है। लिया है तो बहुत बढ़िया ला पकड़ा। बता भाई टूटी, अगले हिस्सा लेगो कि पिछले हिस्सा लेगो भैंस के? मैं लूंगा भाई अगले हिस्सा। ए चले, अगले हिस्सा तो मैं लूंगो। तो ऐस कर भाई, अल्ली सुक्की कर ले। ठीक है, गेर ले अल्ली सुक्की। देख भाई, ई तो अल्ली और ई सुक्की, बता अब तेरे कहा। फेंक सुक्की। ठीक, मैं जीत गो, अब मैं लूंगा अगले हिस्सा। चल ठीक है दबा। आ भाई, कोई ढोर बछड़ू है बिकाऊ? बा ढोर तो हैगो, पर अब हम या काट रहे हैं। अब काट रहे हैं? अब भाई तम काल काट रहे हैं? वाह भाई कसाई, हम दोनों भाई हो गए न्याले। अब घर पर में सु तो कर लियो हमने आधो आधो। अभी भैंस बची है, या में सु काट के नी, या बात है मार। आ या काटने से बढ़िया तम मोल बेच दियो, उन रुपया में से कर लियो आधा आधे। आई बात है, कसाई ने बहुत जोर की कही है, कै रुपये देते हो भैंस के? या के दूंगा मैं एकदम 40,000 रुपया। बा ई बढ़िया, 20 मेरे 20 टूटी के, बता मंजूर है कि ना है? मंजूर है भाई मेरे तो। मंजूर है भाई, मंजूर हमारे दोनों भाई के ला 40,000 रुपये दे। ठीक है भाई, ले पकड़ो अपने के 40,000 रुपये एकदम। अपर नू कह रूं, भैंस मैं धेरे ले जाऊंगा जब पैंठ मिल जाऊंगा। बा हमार लेके सुरे कल की जगह परसों ले जायो, ही नहीं बंधी पाएगी। ले रे, 20 तेरे और 20 मेरे। ठीक है भाई, मैं जा रहा हूँ, भैंस धेरे ले जाऊंगा। ठीक भाई, होगो थार भैंस को बटावड़ो। आ जाओ, प्लाट में चलेंगे। आ जा बुढ़िया। भाई, अब तो तहार बटावड़ो होगो, आधो हिस्सो तेरो, आधो हिस्सो तेरो। खुश सो ने तम? ठीक है बाप, खूब खुश हैं। बेटा, तहार बटावड़ो तो होगो, अब तम मोले नू बताओ, हम दोनों बुड्ढे बुढ़िया ने कौन सो राखेगो? ओए, सही तो कह रहे हैं यार, माँ बाप तो रह गए, इनने कौन राखेगो? अरे, तू हामी मत भर लियो, हम ना राख से इनने। ओरे, तू भी हामी मत भर लियो, हम ना राख से इनने, ये ही राखेंगे। आ चुप कैसे खड़े हो मेहमानो? अब बताओ ना, कौन सो राखेगो हमन ने? देख बाप, बात है ऐसी, मैं तो हूँ बड़ो और टूटी है छोटो, और माँ बापन को ज्यादा प्यार रहे छोटे में ही लू, या वजह से तमन्ने राखेगो टूटी। ओ भाई, मोल मत दिखाओ या प्यार है, इनने तू ही राख। अरे तम ऐसे करो, एक सौ बुड्ढा राख लो, एक सौ बुढ़िया है। यू बात बिल्कुल सही है धोड़ी की, बुड्ढा है मैं राख रही हूँ, बुढ़िया है यू राख लेगी। हैं, मैं ना राखूं बुढ़िया है, मैं तो बुड्ढा राखूंगी, तू राख ले बुढ़िया है। बुढ़िया है तो मैं भी ना राखूं, बुड्ढा है राख सकूं। लाला, करो ना फाइनल, कौन सो तो बुढ़िया राखेगो, कौन सो बुड्ढे राखेगो? तो या बात वाली सुक्की कर ले मैं। हाँ भाई टुट्टी, बता मंजूर है कि ना है? मंजूर है। ठीक है, तो अगर अल्ली आई तो बुड्ढे मैं राखूंगो, अगर सुक्की आई तो बुड्ढे तू राखेगो, ठीक है? देख ले भाई, सुक्की आगी, अब बुड्ढे राखूंगो मैं, बुढ़िया राखेंगे तम। आ बुड्ढा, बता ना, माँ बाप के ऊपर अल्ली सुक्की हो रही है। बुढ़िया, देख ले जिंदगी कहाँ से शुरू होके कहाँ आके खड़ी हो। हाँ, मेरी डोकरी के हो, सूखे में तम सोए और आले में यू सोई। मैंने मेहनत करी, मजदूरी करी, रिक्शा चलायो, तमन लोग कहाँ कहाँ कर करके आज तमने 1 मिनट में अल्ली सुक्की करके हिस्से कर दिए। तमने तो कर दियो फैसलो, अब फैसलो मैं करूंगो। बुढ़िया, या की चुटिया, या की चुटिया तो तू पकड़ और इन डोकरी के मैं देखूंगो। चल, चल, चलो मेरी डोकरी को, चलो, तमने मैं देखूंगा, तमने। बाप, कहाँ फैसला है तेरा, जंगल में ले आयो तू? अभी समझाऊंगा, चल तो सही हूँ। कहाँ लेके जा रहा हो? चलो। अरे माई, अब हीर का लार पटक देता ना मैं। यू है खेत, या में बना लियो और रह लियो, घर तो बुड्ढा और बुढ़िया को रहेगो। बुड्ढे, ई इलाज बढ़िया करो तैने इनको, इनको इलाज ही हुई है। घर में रहेंगे हम और तम रहेंगे खेतन में। देख बाप, ई बात तमारी मो बिल्कुल बढ़िया ना लगी। हम जवान जमान रहेंगे जंगल में और तम बड़े बूढ़े रहेंगे घरन में। ई बहुत ना कि मैं तमन लू खेत दे रो रहन लू, तहारो हक तो ई मांग रो, तमन मैं दो दो जूता और दूं मैं। हम ना रहे जंगल में, तम रहोगे जंगल में और हम रहेंगे घर में। सही कह रही है धौली, हम रहेंगे घर में, तुम रहोगे जंगल में। तम दोनों ने ही नहीं मारूंगी चुट्टे पकड़ के, घणी जवान ना होगी दिखो तम, तार इलाज ही हुई, तम पड़ रहो जंगल में। चल बुढ़िया घर लू, ये न पड़ो रहन दही नहीं। और नू कह रहा हूँ, अगर तम घर लू आगे ना और गांव में भी देख लिए, तहरे गट्टे न छड़ दूंगा, गट्टे न। आजा बुढ़िया।